अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टीवी न्यूज़ में वली कार और है मारवी थीम सबका पहली शाम के नाज़रीन हेडलाइंस। इमरान खान जी लगायल महांगाई वारी वायदे ज़ाब्तो आंदो वेंदो। इमरान खान वनी गाला में लिकी आवाम के रोडन ते सड़ी रहियो आहे। सुबह समाजी वफाकी वज़ीर मरियम औरंगज़ेब चयो आहे त नालाइक नाहिलन ऐं चोरन जे सॾ ते केरु बि न निकिरंदो। आवाम पुलिस एहलकारनि खे शहीद कंदड़नि सां गॾु न निकिरंदो। IMF सां कमज़ोर मुआहिदो इमरान खान करे पियो। इमरान साज़िश सठी त पाकिस्तान डिफॉल्ट करे वञे। मुल्क में मौशी तबाही वारो गंद बि इमरान खान ई पखेड़ियो आहे। मुस्लिम लीग काफ जे अखबार MNA मोनिसलाही मनी लॉन्ड्री केस में एक सफ़े ते बदल तहरीरी जवाब FIA वटि जमा कराए छॾियो। मोनिसलाही पाण ते मड़ियल इल्ज़ामनि खे बेबुनियाद करार ॾेई छॾियो। मोनिसलाही पंहिंजे जवाब में चयो आहे त नवाज़ भट्टी ऐं मज़हर अब्बास खे हू नथो सुञाणे ऐं कसम खणी चवे थो त हू कंहिं माली फ्रॉड में मुलविस नाहे। FIR में इल्ज़ाम कूड़ा ऐं बेबुनियाद आहिनि। शुगर मिल्स में कानून मौजूदु हिसो विधो ऐं रिटर्न्स बि जमा कराया। FATF ग्रे लिस्ट मां ख़ारिज थियल मुल्कनि जो बाज़ाब्ता ऐलान अॼु कंदी। जर्मनी जे गादी वारे शहर बर्लिन में FATF जो इजलास ख़त्म थी पियो। यूरोपीय मुल्क माल्टा जी मीडिया दावा कई आहे त माल्टा खे ग्रे लिस्ट मां ख़ारिज कयो पियो आहे। पाकिस्तान जा FATF जे ग्रे लिस्ट मां निकिरण जा इम्कान आहिनि। FATF जो इजलास बर्लिन में जारी आहे। अॼु राति FATF जो इजलास ख़त्म थियण बाद बयान जारी कयो वेंदो। फड़ी मामलनि वारी मुमलिकती वज़ीर हिना रब्बानी खैर चयो आहे त FATF इजलास बाबति बुध सुध वारी रिपोर्टिंग खां पासो कयो वञे। पाकिस्तान हुकूमत छंछरु ॾिहाड़े मामले ते मीडिया खे ब्रीफिंग ॾींदी। रुपए जी क़दर में लगातार घटाई जारी। अमेरिकी डॉलर 208 रुपयनि जो थी वियो। इंटरबैंक में डॉलर तारीख़ी बुलंदी ते पहुची वियो। 83 पैसा इज़ाफ़े बाद अमेरिकी डॉलर 208 रुपया 50 पैसनि जो थी वियो। पाकिस्तान स्टॉक मार्केट में बि हिकु भेरो ॿीहर ज़बरदस्त तेज़ी अची वई। नाणे वारो वज़ीर अवाम के चौथो टुको लॻाइण वारो आहे। आवामी लीग जे सदर राशिद रशीद चयो आहे त केस ख़त्म थियण खां पोइ ई इलेक्शन ॾांहुं वेंदा। हिकु दर्जन सियासी पार्टियूं अवामी नज़रनि खां परे आहिनि। अकेलो इमरान खान अवाम जे दिलनि ते छाइजी वियो आहे। बिजली जी बचत लाइ पावर डिवीज़न वॾे क़दम खणण जो फ़ैसिलो कंदे समरी तयार करे वरिती। पावर डिवीज़न मूजिबि समरी जी मंज़ूरी काबीना खां वरिती वेंदी। समरी मूजिबि सॼे मुल्क में कमर्शियल फीडर्स खे शाम जो 7 खां राति 10 वॻे ताईं बंदि करण जो फ़ैसिलो कयो पियो आहे। कमर्शियल फीडर्स ते ॾींहं जे वक़्त में लोड शेडिंग न थींदी। पावर डिवीज़न जी ज़रियनि मूजिबि कमर्शियल फीडर्स बंदि थियण सां 5000 मेगावोट बिजली जी बचत थींदी। शाम जो 7 वॻे खां राति 11 वॻे ताईं ट्यूबवेल्स जी फीडर्स जी बिजली बि बंदि रखण जो फ़ैसिलो कयो पियो आहे। ट्यूबवेल्स वारा फीडर बंदि थियण सां 3000 मेगावोट बिजली जी बचत थींदी। तजवीज़ूं हिन हफ़्ते वज़ीर आज़म ऐं काबीना खां मंज़ूरी वरिती वेंदी। गुज़िरियल महीने ब्लिंकन बिलावल मुलाक़ात में पहिरीं भेरे सुठी ऐं तामीरी ॻाल्हि ॿोल थी आहे। अमेरिकी परॾे खाते जे तर्जुमान नेड प्राइस चयो आहे त नए पाकिस्तानी हुकूमत जे नुमाइंदनि सां मिलण जा कुझु मौक़ा मिलिया आहिनि। बिलावल ब्लिंकन मुलाक़ात में ग़िज़ाई तहफ़्फ़ुज़ समेत सुमरनि मसइलनि ते ॻाल्हियूं थियूं आहिनि। नेड प्राइस मूजिबि पाकिस्तान अमेरिका जो शिराकतदार आहे ऐं हू इन शिराकतदारी खे अॻिते वधाइण जा तरीक़ा तलाश कंदा। भारत में इंता पसंदनि पारां मुसलमाननि जा घर बणाइण जी मज़म्मत कंदे नेड प्राइस चयो त हुननि BJP जे ॿिनि उहिदेदारनि जे जारहाणनि तबसरनि जी मज़म्मत कई आहे।
लाहौर जी दहशतगर्दी जी अंतवारी अदालत लॉन्ग मार्च वनिब्रा केस में पीटीआई जे 15 अगवाड़नि जी ज़मानत मंजूर करे वरिती। अदालत पीटीआई जे 15 अगवाड़नि जी वरी ज़मानत 28 जून ताईं मंजूर कई। शफ़क़त महमूद हमाद असर मुरादरास ऐं ॿियनि जी उबरी ज़मानत मंजूर कई वई। अदालत ईंदड़ ॿुधणे ते वकीलनि खे हतमी दलीलनि लाइ तलब करे वरितो। मुल्क के मुख्तलिफ़ इलाइक़नि में बरसात, मौसम खुशगवार थी वई। इस्लामाबाद, रावलपिंडी ॿिनि शहरनि में गड़े सां गॾु बरसात पई। लाहौर समेत पंजाब के मुख्तलिफ़ इलाइक़नि में बि ककर वसी पिया। मौसमियात खाते जो चवण आहे त बरसातुनि जो सिलसिलो 23 जून ताईं जारी रहंदो। पंजाब के वॾे वज़ीर हमज़ा शहबाज़ पीडीएमए ऐं ॿिनि इदारनि खे अलर्ट रहण जी हिदायत भेजी। अस्सलाम वालेकुम। पाकिस्तान टेलीविजन सर्विस की जानिब से तारिक अजीज आपसे मुखातिब है। ख़वातीन व हज़रात, आज जुमेरात है। पाकिस्तान टेलीविजन अपनी नशरियात का आगाज कर रहा है। इब्तिदा है कदीमो कायम कय्यूम जनाब बारी के नाम से, जो दिलों के भेद खूब जानता है। देखती आंखों सुनते कानों आपको तारिक अजीज का सलाम पहुंचे। IPTV से पेरी न्यूज़ कास्टर रामा नवीस ऐं शायर तारिक अजीज से विछोड़े के 20 साल विहामी विया। PTV जे प्रोग्राम नीलामगर ज़रिए शोहरत जी बुलंदियुनि ते पहुचंदड़ तारिक अजीज क़ौमी असेंबली जो मेंबर बि रहियो। तारिक अजीज न्यूज़ कास्टिंग प्रोग्राम की मेज़बानी, फिल्म में अदाकारी समेत मुख़्तलिफ़ शोबनि में पाण विञायो।